भाग्यवंता घरी भजन पूजन, वाट बाहेर उल्लंघन। सज्जन हो, की याडी चलेगी, वो भाग्यवंता घरी भजन पूजन होत, सारी काही अच्छे कार्य घडन आवत। कसं आहे, हमारे नानू दलसिंग, ये हमारे भाई सामुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। की याडीन कतरी दान सोडले भाई, कतरी हातभार लागो कथा में, 51 रुपया दिले, धन्यवाद, धन्य। भाग्यवान याडी। रूपचंद राठोड, विजय रूपचंद राठोड। हा, ये दोई भाई सामुती 21 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। कथा केर सकी, भाग्यवान आई ती जन्मेन याडी, बणगी देवे समान याडी। अब सारी ई वाडा गाडा सारी छोडता याडी वरे देशेम चलेगी, देशेम। सज्जना हो, कथा केवल सकी, भगवान सुद्धा कच आई बापा विना स्वामी तिन्ही चालाचा भिकारी, तिन्ही चालाचा। जेन याडी बाप छेनी, पण याडी बापेर किंमत पूछो। आणि याडी बापेर किंमत घणी काही महान छ। याडी बापेर किंमत आपल्यान कळ सकेनी, कळ। मग कसे केरेच, काय केरेच? कथा के भगवान सुद्धा कच की, जेन मन याडी बाप छेनी, म आवडा रेकॉर्डिंग। तिन्ही चालेर राजा छू, परंतु याडी बाप छेनी, म तिन्ही चालेर भिकारी छू, भिकारी। हात काढ मार ऊपर ते हालाच। सज्जन हो, याडी बाप एका मोठो धन छ। याडी बाप पुन्हा कधी हाटेम मळेनी, कधी शेरेम मळेनी, याडी बाप पुन्हा पुन्हा मळ सकेनी, मळ। भाग्यवान याडी। काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप। सज्जन हो, काळे उडी पडगी, कोणता कोई छे छडायवाळो, कोई छेनी। काळेरी पडगी उडी, चार बेटा ओ चिंता माई पडगे की काळेरी उडी इथे पडगी, याडी शरीर छोडताई की प्राण त्याग कर दियो, त्याग। याडीरी कीर्ती महान। पूछी बात नाही कोणा कोणा म। कथानी याडी तारो गुणगान कराचा, गुणगान। कर रे। हो, भले महान उपकार छ याडी बापेरे। भले महान छ, आपणेती फिट सकेनी फिट। सके। एक हकीकत, एक बीर ओरे बेटा, वो बीर ओरे मालकीन कत की देख कलागो। मार पेटेम दुखरो छ, तारी याडीन जर कलदो लाईस, तर मार पेट वाचो, आसो वचन तर आसो वेन तयार केली, तयार। उ बाई जातानी घरे माई सोगी, एक दन वेगे, दी दन वेगे, तीन दन वेगे, उ माटी कदरन छुटगो, की अब करीन जाय काई। तर ये रे साधू, हा? वा रे वा। पठाण बोलू? तर वर सारू केर सज्जनो, की उ माटी दी दन वेगे, तीन दन वेगे, भूको शेर पाळी आवगी। चुले सामू देखन परेशान वेगो, बाई घरे माई सुती री। दन तिसरे दन माटी, ओ याडीन, ओरे खांदेर ऊपर लेलदो, आणि ओ याडीन आयराणी बेसाणी, आयराणी बेसाणी। एक आयराणी माई याडीन काढ टाको। सांजेर टेमेन ओरो कळदो लेताणीन अंधारेर माई वाटेन लागो। रात अंधारी र आणि उ कळदो हातेर माई लेताणी कराव सज्जनो। कराव जर उ कळदो कच, याडी तो मरण पावगी, परंतु कळदो कच, अरे बेटा, ठोकर लाग जाय, पड जाय शेत, हा। जमेती। चाल। आवडा घण याडी उपकार सज्जनो। उ याडी मरण तरी, तरी कळदो केरो ओय बेटान, की जमेती चाल, ठोकर लागन पड जाईस। वा। हण्या हण्या जो, हण्या हण्या। चाल। काई याडी कीर्ती वर्णन करे आता। याडी उपकार आपली फिट सकेनी सज्जनो। वा। याडी दूध परायच, हा। आपण दूध पराय का विषय, का विषय? कथाई केर छ की, ई घणे याडी बापेर उपकार छ, हा। आपली फिटनी कथाई केर छ। वा वा। भाग्यवान याडी जन्मे। कथा केवल छ। फेडू उपकार तारो, गंगेवाळी माता मावली रो। फेडू उपकार तारो, गंगेवाळी माता मावली रो। फेडू उपकार तारो, गंगेवाळी माता मावली रो। उपकार। जन्मेवाळी माता माऊलीरो की याडी हमनेन दूध पराई, हमनेन लोई पराई आणि हमनेन नानक्याती मोठो किदी। तारो उपकार फेडेनी, तारो उपकार। चार बेटा घरी जलमेन। संजू चव्हाण। हमारे जनार्दन भाऊ, ये सुद्धा दुःखी परिवार, ये याडी बेटा, ये समजे काढ भगवान, धन्यवाद, धन्यवाद। और ये साथो साथ, ये हमारे वेळोवेळी हमनेन साथ देवाळे, हमारे सारू एक काहीतरी मदत करेवाळे हमारे संजू महाराज, ये सुद्धा याडीरे बेटा, ये दुःखी, ये याडी छोडताई चलेगी, आज पुन्हा पुन्हा मग वो सुद्धा 21 रुपया भगवान दिले, धन्यवाद, धन्य। कथाई की म्हणजे की, कू फेडू उपकार तारो, जन्मेवाळी माता माऊलीरो, की उपकार फेडू उपकार। कू फेडू उपकार तारो। वो याडी बापेर उपकार फेडू करतानी। वो याडी बापेन खांदेर ऊपर कावड ठाणीन, कावड हाते खांदे पर ठाणीन, वो काशी तीर्थेन जारो, काशी तीर्थेन। परंतु आलो गतीर माई, याडी बापेन तरस लागी करताणीन। हा। एके तळाव पाणी लेन ग्यो। वा। अधोगती धोको, धोको। ओरी सेवा, ओर काई उपकार, ओरे काई ओ फेडेरेती, ओरे ऋण फेडेरेती, तर वो अधोगती धोको, धोको। ओर ऋण कोनी फिटो, कोनी फिटो।